सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। युवा सभे के नियुक्ति पत्र देला के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, दुनिया भर में संकट रहल बाकि देश में अवसर बढ़ल। बिहार के खाली 2682 पद पर पंचायत चुनाव 1 फरवरी के करावल जाए। निजीकरण के विरोध में एसबीआई के कर्मचारी सभे जतौलन विरोध। 10 बच्छर से पुरान आधार कार्ड के अपडेट के काम शुरू हो गलक हे। नौबतपुर पटना में लगल मगही पुस्तक मेला के आज चौथा दिन हे। आज होयत प्रवीण परिमल के लिखल मगही गीत गजल नरहन्नी के विमोचन। 25 नवंबर के फिन से सगर बजे लगत बैंड बाजा। सेना कह रहा है कि जम्मू कश्मीर में 300 आतंकी हद सक्रिय। हर्ष फायरिंग में बेगूसराय में दुल्हा के दोस्त के होयल मौत। मोतिहारी में नकली खाद और कीटनाशक दवाई के फैक्ट्री पकड़ल गए। नेपाल में नेपाली कांग्रेस वाला गठबंधन बहुमत के तरफ बढ़ रहा है। चीन के एगो कपड़ा फैक्ट्री में आग लगे से 38 आदमी के है मौत के खबर। इंडोनेशिया में भूकंप से ग्रामीण इलाका में भारी तबाही मचल। अब मरे वाला के संख्या 268 तक पहुंच गलक। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के खिलाफ आपराधिक कार्रवाई शुरू हो गए। बेकाबू बोध गया होटल बोधि पैलेस भीर एगो कार गड्ढा में गिर गेल, जेकरा में 2 युवक के हो गेल मौत। पियांक पति ओम प्रकाश के जे कोच के पलाकी सखी के रहे वाला हाल, पत्नी के शिकायत पर पुलिस कर लेलक गिरफ्तार। पावर लिफ्टिंग में टेकारी के हेमा के भेटाए खेताब। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे तीसरका T20 match वर्षा के कारण टाई हो गए। भारत सीरीज 1-0 से जीतल। फीफा वर्ल्ड कप में भारी उलट फेर होयल। सऊदी अरब अर्जेंटीना के 2-1 से हरौलक। मुक्केबाजी विश्व चैंपियन में भारत के 7 गो पदक हो गए पक्का। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।